गा भैया, गा भैया, खोल तो गा। चल ना वीडियो बनाए जाबो। दुवाली निकल जाही तब जाबो। गा भैया, खोल तो गा। चल ना भैया। अरे, हाँ, वीडियो बनाए जाबो नहीं, दिवाली वाला। 2 दिन बचे हे तो दिवाली हे। निकल जाही तब बनाबो वीडियो। अच्छा समय टुरा मन ह, इही बहाना मोर घर के साफ सफाई, जाला खोंदा सब ला निकलवा लेथंव। वीडियो बनावत हंव कहिके, तो वीडियो ला ना कल बना लूं, अरे घर के सफाई हो जाही। सासू का कर दिया? हाँ, मैं का कहत हंव, एकदम बढ़िया वाला वीडियो बनाबो। हाँ, हाँ। का सब झन तो बनाए हे, हमन अलग टाइप से बनाबो। हाँ। हमन ना साफ सफाई वाला बनाबो। हाँ। ऐसे सफाई करबो कि हमर वीडियो ह ना साफ हो जाबो। साफ नहीं रे, वायरल हो जाही। हाँ, चला तो फिर सुन, 2 मिनट रुक, मैं ना घर मा तोर भौजी ल बता के आवत हंव मैं। हाँ। ठीक हे, भागहू मत बे। हाँ। रुका। ए हमजा, ए हमजा, सुन ना। हाँ, ते साफ सफाई मत कर घर के। अरे पगली। त सुन, मैं ओला पहली सुन। हाँ। ओ ना, मैं झूलेलाल ला बुलाए हंव कलर करे बर। अच्छा। तो ना, वो जाला वाला निकाल के रखबे बोलिस हे। तो जा ना, एक कन तहीं निकाल देबे, मैं बत्ती बनात हंव त। हाँ। हाँ, निकाल देते बोलत हे। मैं का कहत हंव? हाँ। टुरा मन दिवाली के वीडियो नहीं बनाबो कहत हे? हाँ। रुमकू अउ चुमकू आ गे हे। आए का? साफ सफाई वाला वीडियो बनाबो कि वो? हाँ। जाला खोंदा जतना हे ना, ओतनी निकलवा देथन। एमा का हे ना, हमर वीडियो भी बन जाही, अउ बनिहार के पैसा घलो बाच जाही। तो ठीक। लइका मन जानही नहीं? अरे नहीं जाने ना, कतेक दिमाग ओकर लइका मन के। वो टुरा मन हे ना, भात कोदई खाने वाला हे। ओमन कतेक दिमाग लगा हे। हमर कस कनकी कोढ़ा खातिस ना, त भेजा म परतिस दिमाग हा। त मैं एक काम करत हंव कि चुप्पे रहे रहिबे, हाँ। मत गोठिया, ठीक हे? मैं टुरा मन दुवारी म खड़े हे, वो मन लेके आवत हंव। अउ बाहरी मन कहाँ हे? हवा इही मेरन हवी। हाँ। अउ नया वाला भी तेन सज्जन भी निकाल देबे। लेकिन एक ठा बात हे। हाँ। टुरा मन ला पता मत चले। अतना कन भनक मत पड़े। त मैं ना ओ टुरा मन ला बलावत हंव, हाँ। तो मैं बिगड़हा मोबाइल ला देबे मोला, मैं ऐसे ऐसे दिखावत रहिहूँ। कैसे कैसे? ऐसे ऐसे। ठीक हे? हाँ, हाँ, ठीक हे। हाँ, मैं बला के लावत हंव टुरा मन ला। हाँ, त चाय नाश्ता बना लो, कर मन बर। ये हड़बड़ ही मत करे, काम ला करन दे। चाय नाश्ता पीही त कुला झरना भाग दी। टेंशन में रहोगे भाई चिंकू, आवत नहीं है भैया। हाँ भाई चिंकू। चला बे, कैसे बैठे हो? मैं का कहत हंव? ऊपर में बनाबो। अउ ना अभी साफ सफाई वाला बढ़िया चला ट्रेंडिंग में, हाँ, हाँ। वही बनाबो। हाँ। तो चला ऊपर जाबो। चला। ठीक हे, चल। तुमन हा ऊपर में चलाओ, मैं हा ना जाला कोचकनी ला, हाँ, अउ बाहरी ला, हाँ, धर के आवत हंव। हाँ। ठीक हे, हाँ। देखा जब तक, चलो। साले 2 दिन नहीं होय, जाला मन बहुत हो जाथे यार। यार, पूरा मना गे हे। अबे देख, ये जाला कोचकनी हरे अउ बाहरी हरे, तो एक झन एला धरा, एक झन एला धरा। ए साले मन ला मैं आनाकानी करही कहत रहेंव, एमन तो काम करे बर मरे जाथे। बढ़िया हे। ऐसे लड़ना वीडियो खराब हो जाही। एक काम कर, एक झन एमा ऐसे धीरे धीरे चलाहू, ठीक हे? हाँ, एक झन एमा बाहर बाहर के उठाहू। अम्मा हे ना, कैमरा लू। ए, सुन ना रे, मैं वीडियो बनावत हंव दे, अउ तुम ना अच्छे से करो। हाँ, एक नंबर, एक नंबर आवाज हे। चल, चल अपन अपन काम में लगाओ। ते एक काम कर, हाँ। यहाँ जाला साफ कर। हाँ। ठीक हे? अउ ते हे ना, वो रूम के सफाई कर। हाँ। चल, ठीक हे। चल, ये रूम के नहीं, चल, वो रूम चल। वो रूम चल, बेटा, देख। हाँ, ये मन चकाचक हो गए भैया। अब दिवाली में घर घर जैसे लगे मस्त। अब दू ठक रूम बस अउ बाकी हे, अउ ओकर बाद कल घर वाला गाय कोठा में लेके सारे वाले पूरा गोबर मन साफ करवा। अरे, ओ रूम में चला, ओ रूम में। ऐसने रूम सफाई नहीं आवत हे। हाँ। सफाई ना थोड़ा अच्छा से कराओ। हाँ, हाँ। तो जितने ज्यादा साफ होही ना, हाँ। घर हा, उतने ज्यादा वीडियो में सफाई आही। हाँ। तो वही वायरल होही। हाँ। तो मन फेमस होना है ना? हाँ, हाँ। जल्दी साफ करो। कारी कारी नैन। भैया वीडियो बनाने वाला है, का काम करवा ले, सब्बो रूम के काम करवा दे। हाँ, ओ भैया देखबे मैं कैसे बतात हूँ ओकर बत्ती पानी। चल तो भैया, भैया। हाँ? साफ सफाई करवा के वीडियो बना। अबे वीडियो बनावत हूँ तुम्हारे, देख एमा ना पूरा देख बनाए हूँ। मोबाइल के स्विच बंद है। अरे अभीचे स्विच ऑफ हो गया मोबाइल है, बनावत है ना, तो वीडियो दिखाहूँ बाद में। स्विच ऑफ हो गया ना है, तो मैं अभी तो चार्जिंग में डाल के दिखाहूँ, ठीक है? एक नंबर बन गया बाकी, ठीक है? ऐसे। हाँ, अब निकल गे जाला खोंधरा मन, अब ठीक लगे थोकन, अब त्योहार कस लगी घर हा। हाँ। चला, नाश्ता पानी बन गे हे। या, लइका मन कहाँ चल दे हे गा? वाह, झाड़ू पोछा हो गे, पूरा जाला वाला मन निकाल डरिस। लइका मन ला धान भेज देव। या, तो ओकर मन चाय नाश्ता बनाए हव। कौन खाई? चाय नाश्ता ले का, हमन नहीं खाबो? जा, बला के लाबो मन ला। रहन दे, ठीक है, काम हो गे। साफ करिए उसे। हाँ, मस्त साफ करे।